किसान आंदोलन के समर्थन करत हुए राजिम म होइस किसान महापंचायत। देश भर के किसान नेता मन होइन शामिल। राकेश टिकैत कहिस, कोल्ड ड्रिंक के करना होही बहिष्कार। विदेशी कंपनी के आमदनी कम होही, तभे बाढ़ही किसान अउ मजदूर के आमदनी। किसान महापंचायत म शामिल होए बर किसान नेता राकेश टिकैत पहुंचिस छत्तीसगढ़। केंद्र ऊपर वार करत हुए कहिस, बीजेपी ल हे बेचे के बीमारी, आधा देश ल बेच चुके हे केंद्र सरकार। प्रदेश के दौरा म पहुंचे पूर्व केंद्रीय मंत्री राजीव शुक्ला भाजपा ऊपर करिस जमके वार। गुजरात पोर्ट म मिले ड्रग्स के बड़े कंसाइनमेंट मामला म केंद्र सरकार ल घेरत हुए पूरा मामला म हाई लेवल जांच के उठाइस मांग। प्रदेश म बाढ़त धर्मांतरण के मुद्दा ल लेके भाजपा करिस सीएम निवास के घेराव। नाकामी बतात हुए प्रदेश सरकार के खिलाफ करे गइस नाराबाजी। भाजपा के नेता मन संग 255 कार्यकर्ता मन दिहिन अपन गिरफ्तारी। आसाराम बापू के रायपुर स्थित आश्रम म मिलिस बंदूक। अपराधी मन के खोज म निकले पुलिस ल आश्रम के केयर टेकर के पास मिलिस देसी कट्टा। सुकमा के नक्सलगढ़ पोलमपल्ली क्षेत्र म रिपोर्टिंग करे बर गए छह पत्रकार मन नदिया के जल स्तर बाढ़े के कारण फंसिन जंगल भीतर। 4 घंटा के कड़ा मेहनत के बाद फंसे पत्रकार मन ला सुरक्षित निकाले गइस बाहिर। न्यायधानी के खस्ता हाल सड़क ल लेके दायर जनहित याचिका ऊपर सुनवाई करत हुए हाईकोर्ट पूरा प्रदेश के सड़क मन के बदहाली के लिहिस स्वतः संज्ञान। नवा जनहित याचिका दर्ज करे बर दिहिस आदेश। कोरबा म रेत माफिया मन के आघू खनिज विभाग साबित होवत हे बौना। हसदेव नदी ले सीना चीर के रेत तस्कर मन करत हे रेत चोरी। कार्रवाई नइ होए ले खनिज विभाग के अधिकारी अउ माफिया मन के बीच मिलीभगत के दिखत हे पूरा आसार। अउ शारदीय कुंवार नवरात्रि म महामाया मंदिर रतनपुर के पट रही दर्शनार्थी मन बर खुल्ला। ट्रस्ट अउ जिला प्रशासन के होइस संयुक्त बैठक। बिहनिया 7 बजे ले रात 10 बजे तक हो सकही मां महामाया के दर्शन। मंदिर म मास्क के रही अनिवार्यता। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।